कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। सलाम सलाम, अज़ीम पीउ जी अज़ीम नियाणी, तोखे सलाम। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियूं था ऐं PP chairman Bilawal Bhutto Zardari, सदर आसिफ अली ज़रदारी, मोहतरमा फरियाल तालपुर, senator Syed Kazim Ali Shah Lakyari, MNA Syed Javed Ali Shah Jilani, MNA Syed Fazal Ali Shah Jilani, MPA Naeem Ahmed Kharal, MPA barrister Shiraz Shaukat Ratpar ऐं ज़िले सदर नवाब वसाण खे शहीद बेनज़ीर भुट्टो जे नक्शे क़दम ते हलंदे अवाम जी ख़िदमत करण ते सलाम पेश करियूं था। पारां advocate Ejaz Ahmed Khoro, PP general secretary ज़िलो ख़ैरपुर मीरस। कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। सलाम सलाम, अज़ीम पीउ जी अज़ीम नियाणी, तोखे सलाम।